आज सुबह 9 बजे 35 से 40 ठो हाथी कर झुंड के वनोकर्मी मन अपलचंद फॉरेस्ट डोगीकोना से निकलाय के कैनल पार करत रहे। बहुत ही मुश्किल से एगो हाथी के पार करे सकलाय। ई हाथी के निकलाय से कठमबड़ी से गजलडुबा जाए कैनल रास्ता गाड़ी मन कर भीड़ से जाम हो जाए रहे। जे हाथी कैनल पार हुई रहे से फिर से दोपहर 1 बजे कैलाशपुर चा बगान में ढुकलक। वनोकर्मी मन खबर पाए के हाथी के निकलाय के अपलचंद फॉरेस्ट में ढुकालाय।